अस्सलाम नाज़रीन, मैं हूं असद अली तूर, अपने प्रोग्राम असद तूर अनसेंसर्ड में। आज हम आपको जो बड़ी खबरें दे रहे हैं, एक तो जो अमरीकी नायब सदर पाकिस्तान आने जा रहे हैं, उनका ये जो दौरा है, ये वफद का इंतखाब किस तरह से हुआ है और इसमें जेडी वेंस की जो शमूलियत है, जो सरबराही है, वो क्या साबित करती है। और दूसरी जो बड़ी खबर हम आपको देंगे वो इमरान खान साहब की अपने वकील से होने वाली मुलाकात है, उसमें क्या हुआ है, ये भी ज़रा कुछ आपको अंदर की खबरें देंगे। चलिए, सबसे पहले जो बड़ा दौरा है अमरीकी नायब सदर का, वो बहुत ही अहम है। हम असद तूर अनसेंसर्ड में इस वक्त भी अमरीकी सफारतखाने के करीब और डिप्लोमेटिक एनक्लेव के अंदर से आपको रिपोर्ट कर रहे हैं एक्सक्लूसिव तौर पे, और एक्सक्लूसिव मनाज़र हैं। हमारे बैकग्राउंड में आप देख सकते हैं अमरीकी सफारतखाना है और ये बड़े ही अहम मुकामात हैं। इस्लामाबाद को मुकम्मल इस वक्त जो रेड जोन है उसको सील कर दिया गया है, एक्सेस बंद कर दी गई है रेड जोन की। रेड जोन जो जिसमें कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू है, ये डिप्लोमेटिक एनक्लेव है, और फिर कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू के साथ साथ प्राइम मिनिस्टर ऑफिस है, सुप्रीम कोर्ट है, पार्लिमान है पाकिस्तान की, प्रेसिडेंसी है, इस्लामाबाद हाई कोर्ट है और दीगर अहम इमारतें हैं। और इस्लामाबाद हाई कोर्ट और डिस्ट्रिक्ट कोर्ट्स में भी आम तातील का ऐलान कर दिया गया है। इसके अलावा इस्लामाबाद में तमाम प्राइवेट और सरकारी दफातर बंद कर दिए गए हैं, जबकि ये आज से छुट्टी का ऐलान है इस्लामाबाद में। और इसके अलावा जो अहम जो रेस्क्यू सर्विसेज हैं वो चल रही हैं। बिजली और गैस की जो कंपनियां हैं उनके दफातर में जो अहम स्टाफ है वो मौजूद है, जबकि हॉस्पिटल्स में हाई अलर्ट कर दिया गया है। एमरजेंसी है कि अगर खुदा न खास्ता किसी भी वक्त हॉस्पिटल्स में ज़रूरत पड़े तो हॉस्पिटल्स में सब हर किस्म की तैयारी मौजूद हो। तमाम ज़रूरी अद्वियात और तमाम जो आलात हैं उनको एक बार चेक कर दिया गया कि सब कुछ अपग्रेड है और रेडी है हर किस्म की सूरत हाल से निपटने के लिए। पुलिस हाई अलर्ट है, फ़ौज, रेंजर्स, एफसी और दीगर जो कानून नाफिज करने वाले इदारे हैं वो इस्लामाबाद में इस वक्त मुतहरिक हैं और बहुत टाइट सिक्योरिटी है इस्लामाबाद की। और जो रेड बुक है और ब्लू बुक है वो यूज़ की जा रही है इस वक्त इन तमाम सिक्योरिटी अरेंजमेंट्स में। और जो बाज़ जो रूट्स हैं उनको इस तरह से बंद किया जा रहा है कि वो सिर्फ जब जो मोअज़्ज़ज़ मेहमान पाकिस्तान आएंगे, जो अमरीकी वफ़द होगा, जो ईरानी वफ़द होगा, उनके लोगों की जो ट्रैवलिंग होगी वो सिर्फ उन मखसूस रूट्स से होगी और उन रूट्स पर किसी भी किस्म का दाखला नहीं होगा और वो सिर्फ इन डेलीगेशंस के ट्रैवल के लिए होगा। ईरानी डेलीगेशन के ट्रैवल का अलहदा रूट होगा, जो अमरीकी डेलीगेशन है उसके ट्रैवल का अलहदा रूट होगा। तो इन तमाम हालात में ये सब इस्लामाबाद में इस वक्त चल रहा है। बहुत ही अहम मौका आने जा रहा है और गुज़श्ता रात से भी बहुत अहम डेवलपमेंट्स हैं। अब जो वाइट हाउस की तर्जमान है उन्होंने ऐलान कर दिया है कि अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने जो नायब सदर हैं जेडी वेंस, उसके अलावा जो स्टीव विटकॉफ जो खुसूसी उनके नुमाइंदा खुसूसी हैं मशरिक़ वस्ता के लिए वो होंगे, जबकि तीसरे जो अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के दामाद हैं जेरेड कश्नर वो होंगे। तो ये तीन लोग आ रहे हैं और जेडी वेंस ने भी मीडिया से गुफ्तगू में कहा है कि उनको और जो सेक्रेटरी ऑफ स्टेट हैं मार्को रूबियो, जो कि इस वक्त नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र भी हैं अमेरिका के, उनको अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने खुद आगाह किया है और कहा है कि आप एक अच्छी नीयत से जाकर और एक मुआहदा करें इस्लामाबाद में। तो बहुत ही अहम है और ये बहुत हाई लेवल विज़िट है और पाकिस्तान के लिए बहुत एजाज़ की बात है कि इन दो जिसे कहते हैं ना वो मुतहारिब मुल्कों ने पाकिस्तान का इंतखाब किया है इन मुज़ाकरात के लिए। और जेडी वेंस एक तवील अरसे बाद इतने आला लेवल के शख्स का दौरा हो रहा है 15 साल बाद। इससे पहले अमरीकी सदर जॉर्ज बुश 2006 में पाकिस्तान आए थे। उसके बाद जो अमरीकी सदर उस वक्त नायब सदर उस वक्त के डिक चीनी होते थे वो 2007 फरवरी में पाकिस्तान आए थे। और फिर 2011 में उस वक्त के नायब सदर जो बाइडन भी पाकिस्तान आए थे। तो 2011 के बाद अब पहली दफ़ा कोई नायब अमरीकी सदर पाकिस्तान आने जा रहे हैं। तो हर लिहाज से बहुत अहम है और बहुत हसास होंगे। अगले जो 2 से 3 रोज़ होंगे, हफ्ते की सुबह से अब ज़राए बता रहे हैं कि इन मुज़ाकरात का आगाज़ होगा। और गुज़श्ता रात से जो पहली
23 رکنی امریکی سیکیورٹی ٹیم ہے وہ پاکستان پہنچ چکی ہے، کیونکہ جو جے ڈی وینس ہیں جو امریکہ کے نائب صدر ہیں، ان کے جو سیکیورٹی پروٹوکول ہوتا ہے وہ ایکول ٹو امریکن پریزیڈنٹ ہوتا ہے. تو اس کے لیے پھر وہ پہلے ایڈوانس سیکیورٹی ٹیم آ کے روٹس کا، شہر کا، ایئرپورٹ کا، ہر چیز کا جائزہ لیتی ہے، ان تمام چیکس کو کمپلیٹ کرتی ہے سیکیورٹی پروٹوکول کے جو ان کے صدر اور نائب صدر کو درکار ہوتے ہیں جب وہ ٹریول کرتے ہیں. جو ان کی گاڑیوں کا فلیٹ ہے وہ خود امریکی جہاز ہی لے کے آئیں گے اور وہیں سے گاڑیاں آئیں گی، وہ پاکستانی گاڑیوں میں ٹریول نہیں کریں گے. ان کا اپنا ایئر فورس کا لائک وہ ایئر فورس 2 کہلاتا ہے، if I'm not wrong، وہ جو فلیٹ ہوگا وہ تمام ہوگا جو ان کو لے کر آئے گا پاکستان. تو بہت ہی ہائی لیول کا حساس دورہ ہے. اور اسلام آباد میں بتایا جا رہا ہے کہ جو پچھلے سال شنگھائی وزراء خارجہ کانفرنس ہوئی تھی تو اسلام آباد میں بہت ٹائٹ سیکورٹی تھی اور اسلام آباد تقریباً بند کر دیا گیا تھا، خاص طور پہ ریڈ زون اور دیگر ایریا. تو کہہ رہے ہیں یہ اس لیول کی سیکورٹی ہوگی، بلکہ اس سے شاید 1-2 درجے آگے کے لیول کی سیکورٹی ہوگی کہ بالکل ایکسس محدود ہو جائے گی اور کوئی آپ نہیں دیکھ سکیں گے، کچھ آپ کو اس طرح سے ایکسس نہیں ہوگی عام لوگوں کو. اور میڈیا میں بھی بہت مخصوص ایکسس ہوگی، وہ بھی شاید چند لوگوں کو دی جائے گی جن کو بھی خصوصی پاسز کا اجرا ہوگا، اور وہ بھی ایک خاص قسم کے پروٹوکول میں ایک خاص حد تک ان کو ایکسس دی جائے گی. ان کو بھی کوئی ایکسکلوزیو اور کوئی حد سے زیادہ ایکسس نہیں ہوگی کہ وہ امریکی یا ایرانی وفد سے انٹریکٹ کر سکیں. تو بہت ہی دلچسپ صورتحال ہے، سیکورٹی انہینسمنٹس بڑھ رہی ہیں. لیکن امریکی صدر جے ڈی وینس کا جو انتخاب ہے وہی بتاتا ہے کہ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ اب اس جنگ سے ایگزٹ چاہتے ہیں اور واقعی ایک ڈیل چاہتے ہیں ایران سے. کیونکہ یہ ہم جب بھی اس وقت حکام سے بات کر رہے تھے، ادھر بھی ہم جسے کہتے ہیں جو پاکستان کو بھی قریب سے دیکھتے ہیں اور دنیا بھر میں موجود لوگ ہیں لیکن پاکستان سے ان کا تعلق نہیں، ہم ان سے بھی سمجھنے کی کوشش کر رہے تھے کہ کیا ہو سکتا ہے امریکی صدر. تو وہ سب ایک چیز بتاتے تھے، وہ کہتے تھے کہ اگر امریکی صدر جنگ جاری رکھنا چاہتے ہوئے اور یہ جو مذاکرات ہیں ان کی طرف سے کوئی سنسیئر ایفرٹ نہیں ہوگی تو پھر وہ جو امریکی نیشنل سیکورٹی ایڈوائزر اور سیکرٹری آف اسٹیٹ ہیں مارکو روبیو، ان کو بھیجیں گے. کیونکہ مارکو روبیو جو ڈونلڈ ٹرمپ انتظامیہ ہے اس میں ایک ہاک کاؤنٹ ہوتے ہیں اور بہت زیادہ پرو اسرائیل ہیں. جبکہ اگر انہوں نے صلح کرنی ہوئی، انہوں نے کوئی ڈیل کرنی ہوئی، انہوں نے اس جنگ کا مکمل خاتمہ کرنا ہوا، ایک وقتی سیز فائر تک نہ رہنا ہوا، تو پھر اس صورت میں وہ جے ڈی وینس کو بھیجیں گے جو کہ امریکہ نائب صدر ہیں. کیونکہ جے ڈی وینس شروع سے ایون کہ جب وہ نائب صدر نہیں بھی بنے تھے تو ان کا جو اسکول آف تھاٹ رہا ہے جس کا وہ بار بار اظہار کرتے رہے ہیں کہ امریکہ کو امریکہ سے باہر جنگوں میں نہیں الجھنا چاہیے اور دنیا میں جنگیں ختم ہونی چاہیے. تو وہ اس اسکول آف تھاٹ کے ہیں جو ہاک نہیں ہیں، جو جنگوں کی حمایت نہیں کرتے. تو وہ آ رہے ہیں تو اس کا مطلب ہے یہ ایک سنجیدہ کوشش ہوگی اس مسئلے کا حل نکالنے کی. دوسری طرف جو حالات ہیں، جو اسرائیل ہے وہ پوری کوشش ابھی بھی کر رہا ہے، واضح نظر آ رہا ہے کہ وہ ان مذاکرات کو ڈی ریل کرے. کیونکہ گزشتہ روز جو اس نے لبنان میں بمباری کی ہے وہ پوری دنیا اس کے اوپر ہل کے رہ گئی ہے کہ اس نوعیت کی سفاکانہ اور باربیرک قسم کی بمباری اور قتل عام، یعنی کہ 10 منٹ میں 100 جگہ پر بمباری کی اسرائیل نے، جس میں مساجد، جس میں لوگ جنازہ پڑھ رہے تھے ان کو ٹارگٹ کیا، رہائشی عمارتیں، ریسکیو کی عمارتیں، کار ورک شاپس، اس قسم کی جگہوں کو، شہری تنصیبات کو نشانہ بنایا اور اس میں سینکڑوں لوگ زخمی ہیں. جبکہ 89 ادھر شہادتیں ہوئی ہیں، جس کے بعد یہاں تک کہ پورا یورپ بول پڑا ہے، فرانس بول رہا ہے، اسپین کے پرائم منسٹر نے کھل کے امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کو کہا ہے کہ وہ لبنان کو جنگ بندی میں شامل کروائیں کیونکہ اسرائیل جو وہاں پر کر رہا ہے وہ ناقابل قبول ہے. اور آپ کو یہ سمجھنا ہوگا کہ یہ پہلی دفعہ ہے کہ اسرائیل مغرب میں اتنی بری طرح ایکسپوز ہوا ہے اور غیر مقبول ہوا ہے کہ بعض مغربی ممالک نے اسرائیل کو ہتھیاروں کی فراہمی پر پابندی لگا دی ہے کہ اسرائیل ان ہتھیاروں کا استعمال کرتا ہے عام شہریوں پر اور غیر انسانی عمل کے لیے. اسی طرح سے کھل کے اس ایران کے ساتھ جنگ میں پورے مغرب نے، نہ یورپ نے، نہ آسٹریلیا نے، نہ کینیڈا نے، نہ جاپان نے، نہ جنوبی کوریا نے، جو کہ امریکہ کے اتحادی ہیں ادروائز نیٹو میں بھی اور دیگر جگہوں پر بھی، انہوں نے بھی امریکہ اور اسرائیل کا ساتھ نہیں دیا. تو یہ ایک بڑا وہ آپ کہہ سکتے ہیں کہ دنیا میں ایک بہت تاریخی
दिन थे कि जहाँ पर ये जंग बहुत गैर मामूली थी, वहीं पर मगरिब का अमेरिका और इसराइल से हट के स्टांस लेना, ये भी एक बहुत ही गैर मामूली चीज़ थी। तो अब ये हालात हैं, और इसी में ईरानी जो स्पीकर हैं उनकी गुज़िश्ता रात एक बड़ी सख्त प्रेस रिलीज आई है, और उन्होंने कहा कि जो 10 निकात अमेरिका से तय हुए थे, जिसमें एक अदली एक अंडरस्टैंडिंग हो गई थी, उनसे इस मुआहदे की खिलाफ वर्जी की जा रही है। पाकिस्तानी वज़ीर-ए-आज़म ने भी मेंशन किया था कि लेबनान जंगबंदी में शामिल होगा, लेकिन इसराइल वहाँ पर हमले जारी रखा हुआ है। इसके अलावा जो ईरान की फ़ज़ाई हदूद की खिलाफ वर्जी हुई है, ड्रोन भी आया और ईरान में बमबारी भी एक जगह पर हुई है। और तीसरी चीज़ उन्होंने कहा कि जो हमने कहा था कि हम अभी भी यूरेनियम अफसुदा करेंगे, अपना एटमी प्रोग्राम जारी रखेंगे, लेकिन अमेरिकी सदर ने अपने ट्वीट पे कहा है कि ऐसा नहीं होगा। तो अगर ये माहौल है तो फिर मुज़ाकरात का कोई फ़ायदा नहीं, फिर इस सीज़ फायर का भी कोई फ़ायदा नहीं। तो ये बड़ा ही अहम है। और ईरानी ज़राए बता रहे हैं कि गुज़श्ता रोज़ जो ईरान में कुछ तनसीबात पर हमले हुए हैं, उसमें 9 मेराज तैयारे यूज़ हुए हैं, और वो मेराज तैयारे मुत्तहिदा अरब इमारात के थे। वो हमला ना तो इसराइल ने किया है, ना ही अमेरिका ने किया है। तो ये भी बड़ा ही दिलचस्प और बड़ा ही शॉकिंग है कि क्या मुत्तहिदा अरब इमारात अब इस सीज़ फायर से खुश नहीं है, और वो प्रवोक करना चाह रहा है कि दोबारा से सीज़ फायर टूटे और जंग हो, या क्योंकि मुत्तहिदा अरब इमारात के अब इसराइल के साथ भी सफारती ताल्लुकात हैं और इसराइल से बहुत करीबी ताल्लुकात हैं, और इस वजह से अब बाज़ मुस्लिम ममालिक भी मुत्तहिदा अरब इमारात को थोड़ा ज़रा वो मोहतात होकर देख रहे हैं कि आपकी क्या पॉलिसी है। तो ऐसे में क्या मुत्तहिदा अरब इमारात ने ये इसराइल के ईमा पर ये हमले किए हैं, क्योंकि इसराइल तो अमेरिका की जंगबंदी के मुआहदे के बाद बाउंड है कि वो ईरान पर हमले नहीं कर सकता, वो जंगबंदी का हिस्सा है। तो इसराइल क्या मुत्तहिदा अरब इमारात को यूज़ कर रहा है कि वो ईरान में बमबारी करके, तो जिसे कहते हैं ईरान को प्रवोक करे। तो बड़ी ही नाजुक सूरत हाल है। इसराइल नज़र आ रहा है कि हर कोशिश कर रहा है, चाहे लेबनान में या दीगर जगहों पर वो करे, और ईरान ने भी जवाब में इन हमलों के बाद कुवैत में, बहरीन में और इन जगहों पर जो अमरीकी अड्डे हैं और बाज़ एनर्जी तनसीबात हैं, उनको निशाना बनाया है। तो बड़े आप कह लें कि नाजुक सूरत हाल है। हर कदम फूंक फूंक के रखा जा रहा है और बहुत परेशान कुन सूरत हाल है। चीन का किरदार भी बहुत अहम हो गया है। ज़रा ये कहते हैं कि चीन ने भी सिर्फ ईरानी क़यादत को तो पाकिस्तान ने इंगेज किया हुआ था, लेकिन जो ईरान में अब असल ताकत का मंबा है, वो पासदाराने इनकलाब इस जंग में बन के उभरे हैं। पहले पासदाराने इनकलाब पर जो अली ख़ामनेई थे, जो ईरान के रहबर आला थे, जो अमरीकी हमले में मारे गए, उनका बहुत असर और रसूख था। लेकिन उनके मारे जाने के बाद पासदाराने इनकलाब अब एक इंडिपेंडेंट और बहुत ही पावरफुल फोर्स के तौर पर आए हैं, और पासदाराने इनकलाब एक हॉकिश फोर्स है, एक जारहाना फोर्स है। तो पासदाराने इनकलाब को ज़रा कहते हैं कि चीन ने कन्विंस किया है कि सीज़ फायर पर मानिए और मुज़ाकरात की तरफ ईरानी क़यादत को जाने दीजिए, और पासदाराने इनकलाब ने चीनी बात मानी है, क्योंकि चीन का पासदाराने इनकलाब पर असर रसूख है। पासदाराने इनकलाब जो है वो चीन से टेक्नोलॉजी लेते हैं, चीन से हथियार लेते हैं, और इस जंग में जो अमरीकी और इसराइली जो की जगह थी, की इंस्टॉलेशंस थी, त्यारे, रडार सिस्टम्स, मिसाइल डिफेंस सिस्टम्स निशाना बने। वो इल्ज़ाम लगता है कि चीनी सेटेलाइट की मदद हासिल थी ईरानी मिसाइल सिस्टम्स को, कि वो इतने एक्यूरेट जाके उन्होंने निशाने बनाए। तो ये बड़ा है। तो फिर इसलिए चीन ने भी बड़ा रोल प्ले किया, जिसके बाद ये मुज़ाकरात अब होने जा रहे हैं। तो देखते हैं कि अब चीज़ें किस तरह आगे बढ़ती हैं। जबकि एक चीज़ जो बहुत ही अहम है वो ये है कि अब पाकिस्तान में एक दाखिली सूरत हाल भी है, और जो पीटीआई थी, उन्होंने एक कॉल दे रखी थी 12 तारीख को कि वो एक रावलपिंडी में एक जलसा और रैली का रखते हैं, और इस्लामाबाद में भी। तो उस पर अब ज़रा कहते हैं कि पीटीआई और पाकिस्तान के ताकतवर हलकों में मुज़ाकरात हुए हैं, बैकग्राउंड पर बातचीत हुई है, जिसके बाद पीटीआई ने खुद भी आपस में बैठ के मुशावरत की है, और फिर ऐलान किया है कि पीटीआई वो जो एक रैली थी उसको मनसूख कर रही है इस हसास दौरे की सिक्योरिटी के पेश नज़र। तो सूरत हाल आगे बढ़ रही है। लेकिन दूसरी तरफ कल फाइनली जो बैरिस्टर सलमान सफदर हैं, इमरान खान साहब के वकील, मुख्तलिफ़ केसेस में उनको पहली दफ़ा इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस सरफराज डोगर साहब के हुक्म पर एक्सेस दी गई। उनकी 1 घंटे की मुलाकात हुई है इमरान खान साहब से, उन्होंने खुद भी बयान जारी किया है, और
ان کے بقول عمران خان صاحب کی آنکھ کا مسئلہ ابھی بھی کافی خراب ہے، تھوڑی سی امپروومنٹ ہوئی ہے لیکن ابھی بھی کافی خراب ہے، اور 2 ہفتوں میں عمران خان صاحب کا دوبارہ چیک اپ متوقع ہے۔ جبکہ ان کا یہ بھی بتانا تھا کہ انہوں نے 1 گھنٹہ عمران خان صاحب کو پوری طرح کیس کی سچویشن پر بریف کیا، اور عمران خان صاحب نے کہا ہے کہ آپ پہلے ضمانتوں پر آرگو کریں، یعنی کہ سزا کی معطلی کروائیں، ابھی اپیل کے میرٹس اس طرح سے انہوں نے کہا ہے کہ وہ بعد میں اگلے مرحلے میں وہ کریں، لیکن پہلی کوشش کریں کہ ضمانتیں ہو جائیں۔ اور ایک تو یہ انہوں نے کہا، اور دوسرا انہوں نے کہا کہ بشرا بی بی کو باوجود اسلام آباد ہائی کورٹ کے حکم کے اس ملاقات میں نہیں لایا گیا، انہوں نے بار بار اصرار بھی کیا لیکن بشرا بی بی نہیں آئیں، اور یہ تمام حالات تھے۔ تو دیکھیے یہاں پر یہ طاقت اور ہلکے اسٹیبلشمنٹ پاکستان کی، یہ فارم 47 کی لاسٹک کے شلوان والی حکومت، اور اب پاکستان کے عدلیہ چیف جسٹس سرفراز ڈوگر عمران خان صاحب کی سزا کو کنفرم کرنا چاہتے ہیں، اور اس کے لیے وکیل کی ہدایت لینا عمران خان صاحب سے ضروری تھی، تو انہوں نے ملاقات کروا دی۔ ادروائز نہ فیملی کی کرواتے ہیں، نہ وکلا کی کرواتے ہیں، نہ ہی اب پارٹی کی کرواتے ہیں، باوجود اسلام آباد ہائی کورٹ کا ایک 3 رکنی بینچ کا، یعنی کہ لارجر بینچ کا ایک آرڈر ان فیلڈ ہے کہ عمران خان صاحب کی ملاقاتیں کروائی جائیں گی، اس کو نہیں حکومت مانتی اور نہ ہی سرفراز ڈوگر صاحب بادر کرتے ہیں زیادہ، جو چیف جسٹس اسلام آباد ہائی کورٹ کے۔ لیکن اب انہوں نے ایک حکم دیا کہ کل 2 بجے ملاقات کروائی جائے، اور اگلے دن بیرسٹر سلمان صفدر کی ملاقات ہو گئی۔ تو اس سے آپ اندازہ لگا لیجیے کہ گیم کیا لگی ہوئی ہے، اور یہ تمام اسلام آباد ہائی کورٹ اسٹیبلشمنٹ، حکومت کتنی کوارڈینیشن سے اڈیالہ جیل کی ملاقاتیں مینیج کرتے ہیں کہ یہ کس طرح ہونی ہے، کب ہونی ہے اور کب نہیں ہونی۔ یہ بھی بڑا ایک پاکستان میں المیہ ہے کہ پاکستان کی عدلیہ جو ہے وہ کھل کے اب ایگزیکٹو کی، یا آپ کہہ لیں اسٹیبلشمنٹ کی ایک برانچ بن گئی ہے کہ کیا کرنا ہے، مال آرڈر پر لگوا لیں جب لگوانا ہے۔ خیال رکھیے، اللہ حافظ۔